उत्तर प्रदेश रे शासन परिवर्तन सह मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ को बुलडोजर एक्शन भारत रे एबे बेस लोकप्रिय। एपरिकी मुख्यमंत्री आदित्यनाथ को किछि लोक बुलडोजर बाबा बोली मध्य कहिथांती, किंतु आश्चर्यर कथा हेउछि कि एबे अमेरिकार व्हाइट हाउस रे भी बुलडोजर शब्द प्रतिध्वनित हेउछि। अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप व्हाइट हाउस रो पूर्व पट बा ईस्ट विंग रे बुलडोजर एवं क्रेन स्थापन करने को निर्देश देइछंती। तेबे जोगी बुलडोजर एक्शन ठारू ट्रंप को बुलडोजर एक्शन रो उद्देश्य संपूर्ण भावे भिन्न। कारण अमेरिका राष्ट्रपति लक्ष्य हेउछि व्हाइट हाउस रे विश्वर सर्वबृहत एवं सबुठारू आरामदायक बॉलरूम तैयारी करिबा, जेउथिपाई नवीकरण कार्य आरंभ होईछि एवं ट्रंप को निर्देश रे बुलडोजर द्वारा ईस्ट विंग को भांगिबा काम जारी रहिछि। डोनाल्ड ट्रंप को कहिबा अनुसार एही बॉलरूम 90,000 वर्गफुट परिव्याप्त हेबो एवं एथिरे मोट 200 रु 250 नियुत डॉलर खर्च हेबो। नूतन बॉलरूम रे प्राय 650 लोक आराम रे बसी परिबे। एहाकू बड़ समावेश, भोजी, बैठक एवं अन्यान्य कार्यक्रम पई डिजाइन करा जाइछि। बॉलरूम रे सुना झाड़ू, सुना खचित स्तंभ, चेक्ड मार्बल फ्लोर एवं बड़ झरका रहिबो। एहा दक्षिण पटे खोलिबो, जहा व्हाइट हाउस रो मूल नव्य शास्त्रीय शैली को संरक्षण करिबो। प्रकृत रे अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप 15 वर्ष पूर्वे व्हाइट हाउस रे एक बड़ कार्यक्रम बा उत्सव आयोजन पई स्थान सृष्टि करिवार स्वप्न देखिथिले। तांकर लक्ष्य थिला देशर राष्ट्रपति को तांको अतिथि मानक पई सहजरे बड़ कार्यक्रम आयोजन करिबाकू अनुमति देबा। से बारंबार कहिथिले जे एभली कार्यक्रम पई व्हाइट हाउस रे पूर्वरु रहिथिबा स्थान एक छोट कार्यक्रम आयोजन पई मध्य अपर्याप्त। व्हाइट हाउस रो पूर्व पट बा ईस्ट विंग 1902 मसीहारे निर्मित होइथिला एवं शेष थर पई एहाकू 1942 मसीहारे नवीकरण करा जाइथिला। आउ एबे बुलडोजर द्वारा पूर्वरु रहिथिबा एही निर्माण कार्य को भांगी दिया जाउछि। एक अंतर्जातीय गणमाध्यम रो रिपोर्ट रु जणा पड़िछि जे पूर्वरु एहार छात, प्रवेश पथ एवं झरका गुड़िक नष्ट होई जाइछि। ईस्ट विंग रे कंक्रीट एवं भग्नावशेषर खंड सबु बिछाड़ी होई पड़िछि। आउ एसबू को सजाड़िबा पई अमेरिकीय पताका बहन करुथिबा बुलडोजर गुड़िक अक्लांत परिश्रम करुछंती। तेबे सबुठारु गुरुत्वपूर्ण कथा हेउछि जे ईस्ट विंग रे विशाल बॉलरूम रो निर्माण पई सरकारी अर्थ खर्च कराजिबो नाही। राष्ट्रपति ट्रंप कहिछंती जे एही प्रकल्प पई संपूर्ण पांठी व्यक्तिगत भावरे जोगाई दियाजिबो। ट्रंप एवं तांकर व्यक्तिगत संपर्क थिबा बदान्य दाता माने एही प्रकल्प को पांठी जोगाई देउछंती। व्हाइट हाउस को आधुनिकीकरण एवं उन्नत करिबा लक्ष्य रे से निजे एवं तांको शुभेच्छु माने एही अर्थ दान करूछंती बोली अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप सूचना देइछंती। ब्यूरो रिपोर्ट, अर्गस डिजिटल।